ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह सर्वोच्च न्यायालय ल सूचित करे हे कि नीट परीक्षा म छात्र मन ल दे गे ग्रेस अंक रद्द कर दे गे हे। सरकार ह कहिन हे कि प्रश्न पत्र लीक होए के कोनो सबूत नइ मिले हे। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र 22 जुलाई ले शुरू होए के संभावना हे। अउ दक्षिण पूर्व मध्य रेलवे म नॉन इंटरलॉकिंग काम के सेती 32 ट्रेन मन के होही अवई जवई प्रभावित। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह सर्वोच्च न्यायालय ल सूचित करे हे कि 1563 नीट यूजी के छात्र मन ल एमबीबीएस, बीडीएस अउ आने-आने पाठ्यक्रम म दाखिला ले बर उपराहा अंक दे के फैसला ल रद्द कर दे गे हे। न्यायाधीश न्यायमूर्ति विक्रमनाथ अउ संदीप मेहता के पीठ ल केंद्र अउ राष्ट्रीय परीक्षा एजेंसी ह बताइन हे कि जउन विद्यार्थी मन ल उपराहा अंक मिले रिहिस, उंखर तीर 23 जून के दोबारा परीक्षा दे के विकल्प रही। एजेंसी ह कहिन हे कि पहिली ले घोषित काउंसलिंग कार्यक्रम म कोनो बदलाव नइ होवय, काबर कि दोबारा होवइया परीक्षा के रिजल्ट 30 जून तक घोषित करे जाही। सर्वोच्च न्यायालय ह आज ये बात ल दोहराइन हे कि ओमन नीट यूजी प्रवेश काउंसलिंग प्रक्रिया म रोक नइ लगावय। इही बीच, केंद्र सरकार ह कहिन हे कि नीट यूजी म प्रश्न पत्र लीक होए के कोनो सबूत नइ मिले हे। सरकार ह परीक्षा म कोनो भी गड़बड़ी के आरोप ले घलो इंकार करत हे। नई दिल्ली म शिक्षा मंत्रालय के कार्यभार संभाले के बाद मीडिया ले गोठ बात करत धर्मेंद्र प्रधान ह छात्र अउ पालक मन ल आश्वासन दीन हे कि केंद्र ओमन ल न्याय देवाय बर प्रतिबद्ध हवय। ओमन कहिन हे कि मामला सर्वोच्च न्यायालय म हे अउ परीक्षा के संबंध म शिक्षाविद मन के एक ठिन समिति घलो बनाए गे हे। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र 22 जुलाई ले शुरू होए के संभावना हे। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह बताइन हे कि संसदीय कार्य मंत्री के प्रस्ताव म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मानसून सत्र बर तारीख तय कर ले हे, जेखर बर अधिसूचना जल्दीच जारी होए के संभावना हे। नया रायपुर म बनत नवा विधानसभा भवन, विधायक विश्राम गृह अउ विधानसभा के अधिकारी कर्मचारी मन के आवास निर्माण के संबंध म आज मुख्यमंत्री निवास कार्यालय म एक अहम बैठका होइस। बैठका म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री अरुण साव समेत लोक निर्माण विभाग के अधिकारी मौजूद रहिन। ये दौरान डॉक्टर सिंह ह लोक निर्माण विभाग के अधिकारी मन ल नवा विधानसभा भवन के ऊर्जा जरूरत के पूर्ति बर सोलर सिस्टम लगाए के संगे संग परिसर म वृक्षारोपण करे, वाटर हार्वेस्टिंग के काम ल सुघ्घर ढंग ले कराए के निर्देश दीन हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे बिलासपुर मंडल के रेलवे स्टेशन के डाउन ग्रिड ल राष्ट्रीय ताप विद्युत निगम एनटीपीसी तलाईपल्ली माइंस लाइन ले जोड़े बर नॉन इंटरलॉकिंग के काम करे जाही। एखर सेती 22 ले 30 जून तक ये रद्दा म 22 ठिन ट्रेन मन के अवई जवई प्रभावित होही। एमा रायगढ़ बिलासपुर रायगढ़ मेमू पैसेंजर स्पेशल, टाटानगर बिलासपुर टाटानगर एक्सप्रेस, संतरागाछी जबलपुर संतरागाछी एक्सप्रेस अउ बिलासपुर पटना बिलासपुर एक्सप्रेस ट्रेन शामिल हे। उहें, योग नगरी ऋषिकेश पुरी उत्कल एक्सप्रेस अउ दुरुग आरा साउथ बिहार एक्सप्रेस देरी ले रवाना होही। एखरे संग छह ठिन ट्रेन के रद्दा म बदलाव करे गे हे। प्रदेश म कथित चावल घोटाला मामला प्रवर्तन निदेशालय ईडी ह आज राजनांदगांव शहर के एक झिन अनाज कारोबारी मनोज अग्रवाल के घर म छापा मारिन। ओमन जिला राइस मिल एसोसिएशन के कोषाध्यक्ष हे। मिले खबर के मुताबिक आज बिहनिया 5 बजे ईडी के पांच सदस्यीय टीम व्यापारी के घर पहुंचिन अउ छापा मारे के कार्रवाई करिन। ईडी के टीम दस्तावेज मन के जांच करत हे। एखर पहिली ईडी ह मनोज अग्रवाल के डोंगरगढ़ स्थित घर म पाछू 8 अउ 9 जून के दबिश देके दस्तावेज मन के जांच करे रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। काली विश्व रक्तदान दिवस हरय। ये मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह युवा मन ले रक्तदान करके लोगन मन के जिनगी बचाए के अपील करीन हे। ओमन कहिन हे कि हर बछर 14 जून के विश्व स्वास्थ्य संगठन समेत पूरा दुनिया रक्तदान ल बढ़ावा दे अउ रक्तदान के प्रति जागरूकता बढ़ाए के उद्देश्य ले विश्व रक्तदान दिवस मनाथे। श्री साय ह कहिन हे कि रक्तदान महादान के महत्व ल लोगन मन समझ जाए। रक्तदान करे म कोनो प्रकार के नुकसान नइ होवय। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल ले आयोजित हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी के मुख्य अउ अवसर परीक्षा अब साल म तीन घांव आयोजित करे जाही। पहली परीक्षा अप्रैल महीना म, दूसर परीक्षा अगस्त म अउ तीसर परीक्षा नवंबर म ले जाही। ए बछर अप्रैल महीना म राखे गे परीक्षा असन दूसर परीक्षा अउ तीसर परीक्षा म सामान्य क्रेडिट, आरटीडी अउ अवसर के परीक्षार्थी मन शामिल हो सकत हे। ओपन स्कूल के अधिकारी मन ह बताइन हे कि अगस्त म होवइया परीक्षा बर सामान्य शुल्क के संग प्रवेश के आखिरी तारीख 30 जून हवय। रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म तीन दिवसीय राष्ट्रीय आम महोत्सव के आयोजन करे जावत हे। उद्यानिकी अउ प्रक्षेत्र वानिकी, छत्तीसगढ़ शासन अउ प्रकृति की ओर सोसाइटी के सामलात राखे गे ये महोत्सव के शुभारंभ काली कृषि मंत्री रामविचार नेताम ह करिन। एमा छत्तीसगढ़ समेत देश के आने-आने राज्य के आम उत्पादक मन शामिल होवत हे। ये मौका म कृषि मंत्री ह कहिन हे कि छत्तीसगढ़ के माटी अउ जलवायु सबो प्रकार के फसल के उत्पादन बर उपयुक्त हवय। छत्तीसगढ़ के आने-आने जिला म फसल के संगे-संग किसान मन आम के खेती घलो करत हे। समारोह के पगरइती करत कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ह कहिन हे कि ये आम महोत्सव म छत्तीसगढ़ समेत देश के आने-आने राज्य के 327 किसम के आमा के प्रदर्शन करे जावत हे। एखरे संग कृषि विश्वविद्यालय के वैज्ञानिक अउ छात्र मन डहार ले बनाए गे आमा के 56 व्यंजन के प्रदर्शन घलो करे जावत हे। राज्य सरकार के सामान्य प्रशासन विभाग ह जम्मो विभाग मन के विभागाध्यक्ष, संभागीय आयुक्त अउ कलेक्टर मन ल अखिल भारतीय सेवा के सदस्य मन ल पाछू 1 जनवरी ले पुनरीक्षित दर म 50 प्रतिशत महंगाई भत्ता के भुगतान करे के निर्देश दे हे। खबर के मुताबिक, केंद्र सरकार के कर्मचारी मन ल भारत सरकार के वित्त मंत्रालय डहार ले 1 जनवरी ले 46 ले 50 प्रतिशत महंगाई भत्ता मंजूर करे गे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म काली एक दू जगह म हल्का बरसा होए अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। मौसम विभाग के मुताबिक एक ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा बिहार के ऊपर बने हे। एखर असर ले प्रदेश म एक दू जगह म गरज चमक के संग अंधड़ चले अउ आकाशीय बिजली गिरे के संभावना हे। मौसम विभाग ह बताइन हे कि प्रदेश म जादा तापमान म कोनो विशेष बदलाव नइ होवय। रायपुर कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह ह आज तिल्दा विकासखंड के सारागांव अउ अड़सेना गांव के कृषि साख सहकारी समिति के निरीक्षण करिन। ए दौरान ओमन किसान मन ले गोठबात करिन अउ खाद बीज के संबंध म जानकारी लीन। कलेक्टर ह अधिकारी मन ल किसान मन के उंखर मांग के अनुरूप खाद बीज के उपलब्धता के संगे संग ओखर गुणवत्ता सुनिश्चित करे के निर्देश दीन अउ उंखर नमूना लेके जांच बर प्रयोगशाला भेजे बर घलो कहिन। ओमन किसान क्रेडिट कार्ड के नियम ल सरल करके जादा ले जादा किसान मन ल एखर फायदा देवाय के घलो निर्देश समिति के कर्मचारी मन ल दीन। अउ अब थोरकिन समाचार सार म। मुंगेली जिला म अखिल भारतीय संत समिति के कार्यकर्ता मन ह जम्मू कश्मीर म तीर्थयात्री मन के ऊपर आतंकवादी मन के हमला के विरोध म राष्ट्रपति के नाम कलेक्टर ल ज्ञापन सौंपिन। जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र रईपुर डहार ले 18 जून के पुराना पुलिस मुख्यालय परिसर म बिहनिया 11 बजे ले रोजगार मेला के आयोजन करे जाही। जांजगीर के चांपा थाना क्षेत्र म तेज रफ्तार ट्रक ह एक झिन युवक ल टक्कर मार दीस। ये हादसा म ओखर मौकाच म मौत होगे अउ गौरेला पेंड्रा मरवाही जिला के पुलिस ह एक ठिन गाड़ी ले करीबन 1420 लीटर शराब जब्त करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह सर्वोच्च न्यायालय ल सूचित करे हे कि नीट परीक्षा म छात्र मन ल दे गे ग्रेस अंक रद्द कर दे गे हे। सरकार ह कहिन हे कि प्रश्न पत्र लीक होए के कोनो सबूत नइ मिले हे। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र 22 जुलाई ले शुरू होए के संभावना हे। अउ दक्षिण पूर्व मध्य रेलवे म नॉन इंटरलॉकिंग काम के सेती 32 ट्रेन मन के होही अवई जवई प्रभावित। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।